सुन ना ढोलढोल। ओए। अरे पड़ोसी इहाँ के भौजी तो एक नंबर हे यार, सन्नाटा इहाँ के। अबे सन्नाटा इहाँ के बाई ल जब देखथों नहीं, हाँ। माँ कसम, मोर एड़ी के रीस ह तरुआ म चघ जाथे भाई। कैसे? अरे ये गांव में सन्नाटा घर के जो बाई हे ना, हाँ। वइसन काकरो घर के बहू बेटी मन नहीं हे यार। सुन ना, हाँ? लेकिन सन्नाटा तो एकदम सेकंड काटा हे साले, हाँ। ओ साले सुखड़ू बराबर फूलन तक पास नहीं। ओखर कहो ना, ओ ऐसे करके धर के अलगाहूँ ना। वो उड़ जाही साय से। लेकिन कैसनो भी करके यार वो आए। मैं अपन प्रेम से बात की। बे मोला कहन दे ना चल, बे। दोनों झिन। ऐसे का? कैसे भी करके सेट कर लेथन, अतना हमर बात भाग गया। गली भी थोड़ा ऐसे, एक जगह ऐसे बीच में हम। अब धीरे से टकरा जाना है। चल, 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 चल तो। ए, कहाँ जात हव भौजी? मैं हाँ? हाँ? मैं रोती जात हूँ, थोड़ा रास्ता दिहा का मैं जाए बर? अरे पगली, तोला जाए बर रास्ता हम नहीं देबो। तो कौन दे है? कौन दिही? है ना? तो तुहीच मन ला तो कहत हव। सुन ना। हाँ? चॉकलेट रखे हो भौजी, सही बात। का चॉकलेट लाए? एकदम ऊंचा वाले, ऊंचा वाले। हाथ तो घुसेर के देख ले। खुसेर के देख ले। खुसेर में। कहाँ जात हव? मैं हाँ जात हूँ जी, एती घूमे बर। और वो सुखरू हड्डी सन्नाटा कहाँ है? तो डौका हो। मैं डौका हूँ? हाँ, सुखरू। सोए है घर में। एक आध दिन को मुसवा जो देख निपटा देना। निपटा सही बात। हाँ, अरे, मजा आ जाए। हमन दोनों झन। हाँ, हाँ। तू है? हाँ, हाँ। तो थोड़ा ना काला हस। चलो कोई बात नहीं, रूप अमृत लगाहूँ तो बोल। अच्छा ना? हाँ। तो गोरा है। ऐसे का? लेकिन मुचमुचाथस ज्यादा टूरी मन के। ऐसे कैसे करबे? बीच में आना। हाँ, बीच में आन, बीच में। तुमन कैसे करत हो तो? नहीं, बीच में अरे मतलब, रास्ता तो यही नहीं, बीचों बीच चल देबे ना। अब ए डहन ओत के चलबे ना, यहू डहन दीवाल, यहू डहन दीवाल, तो का है, एमे मैल धूल लग जाही साड़ी में। पीठ रोखड़ा जाए। पीठ रोखड़ा जी, तो बीचों बीच खुसर जते ना, ये डहन ले चला। आना, आना, आना। ये इते ए, तुमन कैसे करत? छोड़ा तो मोला जान दो। अरे। भगा। गुस्सा आ गए। लेकिन थोड़ा से हाथ माल धरे हो ना, माँ कसम, मोर तो रोम रोम में पसीना आ गए भाई। सुन ना, ओए। इस चक्कर में को बाज के कोई कान झापड़ देती थी तब। हाँ। कोई बात नहीं, कोई बात नहीं। बतात हूँ एकर मंजर ला तो। सुन तो। का हो गया तोला? अभी मैं आत रहा हूँ पारा घूम के। का हो गया था? अरे सुन बे तो। ओ ढोल ढोल अउ करिया, मोला ओ गली में ऐसे करके छेक लिए रहिन। ओ घुंघराल चुंदी वाले से खोजरा कह रहे थे। हाँ, अच्छा। अउ कैसे करथे? ए भौजी, कहाँ जात हस भौजी? तो ढोल ढोल ऐसे करके कनिहा ल छुअत रहिसे। ढोल ढोल? हाँ, अउ का करथे पता है? ओ सुखड़ा ला ना मार देना मुसवा दवाई दे के। अभी इनका नहीं छुआ। कति कति छुए है बता। एक कनिहा ला छुए रहिसे, अउ हाथ ला पकड़े रहिसे, अउ ऐसे करके दीवार में छेद हाथ ला पकड़ रहिस। हाँ। ये साले मन के तो मजा का बतावत हूँ, रुक जा। अब बाहिर मत जा। कैसे करथो का? जान नहीं देवो? हैं? कैसे कर जान नहीं देवो? कबर जगह है त नहीं जात हस भौजी। कैसे तें रेती जात हो, तें रेती जात हो? हाँ, तो वही तो टक्कर हो जाथे। अरे रुक तो यार। जवान लगे के एकदम संभलो नहीं। ए, सुन तो वो। काय का? कहाँ गे रहेस किथो? दिखत नहीं है का? बड़ा, इतना बड़े धरे हबन ते कहाँ जात हे? नहीं। कैसे करथस का? वजन लगत हे। वजन लगत हे। हम बोले था किथो। एकदम कैसे करथो? देखो जवान में तो एकदम आगू आगू मारत हो। नहीं, अरे तो वजन लगत का? अरे तो फिर मैं पलटी मार दे। पलटी मार दे, ले, ले, बोल, ले, बोल। एकदम सही, जान घलो नहीं देवो। सुन ना। ले बता, का होगे? सुन ना, मैं तोर घर के हाँ। गोबर कचरा, हाँ। लीपना बहारना, धोना मांजना, पानी डोहारना, सब काम करिहौं। अउ सुन ना, हाँ, सुना। यहाँ तक के ते नहाबे धोबे ना, हाँ। तो कपड़ा लत्ता लुगरा छाया वगैरह वगैरह ना, हाँ। मैं साफ कर दूहूँ किथों। तो हमन काबर हबन का? आई? तुमन हाँ? करहू तो हमन काबर हबन? अरे, हमन मदद कर देबो, मदद कर। मदद कर देबो। घर में हवे मोर डउका मदद करइया ह। अरे तोर डउका ल छोड़ ना, हमर जइसे डउका ते कहाँ पाबे? मोर डउका जइसे तुमन नहीं हवो। हाँ? मोर डउका जइसे तुमन नहीं हवो। अरे तो हम तो दू झन हन, तोर तो एके झन हे। एक पर दू भारी, अउ तोर एक मा एक फ्री मिलत हे। फ्री मिलत हे। नहीं लागे मोला वइसन, मोर डउका मोर सोना आना हवे। कैसे करथस गे? पानी गवा घलो तू तरू पर नहा दूँ मैं हा। जान मेरी। कैसे करथस? जान हट, मोर जान हट। हट, मोर जान दे। भाई, माँ कसम दोस्त, मैं का बतावंव, मोला चक्कर ढंग के लगत हे, जब हाथ में अइसे करके छुएंव ना, हाँ। मोर रोंगटा खड़ा हो गे भाई, वहाँ कसम। सुन ना। ओए। मोर बिहाव करवा दे गा। हाँ? बिहाव करवा दे। काहे जानथस? थोड़ा अइसे हाइट भी जादा हे भाई। अइसे का? हाँ, घर के चटनी सटनी सब कुछ त सुन ना, वो चीज में ते टेंशन काबर लेथस बे? हाँ। आय, मैं तोर बिहाव करा देथंव, हाँ। लेकिन एक शर्त हे। बता। पार्टी दे लगही बा। पार्टी चे पूरा। अइसे का? पूरा पार्टी, अरे पार्टी। चल फिर आगे ना, चल तो। कइसे करथस तो? कइसे करथस कहा? कइसे? पानी भर के आय हंव, मोर दुहन छेड़त रहिस हवे। कोन कोन टूरा मन? अउ ढोलढोल अउ बिलवा हे काय करिया हा। साले मन पिछले महीना अउ सुखा सुने उनकर। वो डेली आवत हे पारा मा। साले मन सबके डौकिन बेटियन का लाइन मारत हे, हमरे पार मा के। चल तो बताहूँ का। का पता, जाम में खड़े हे, दोनों झन मन हा। बाद में खड़े हे रास्ता में। तो थोड़ा मैं आज जीव का लाग हे। हो सकत हे। रहा रे साले हो। शहर वाली टूरी मजा लूटत हे रे। शहर वाले टूरी। ओहो, का चाल हे, का ढाल हे, का रंग हे, का रूप हे। माँ कसम, का होगे डोकरी दिखत हस, लेकिन 16 साल से छोकरी से कोई कम नहीं हे। त तोरे बारे मैं छोकरी हों त? वइसे नहीं कहत हों, सुन ना पगली। हाँ, का अरे कहत हस? ते तो कहाँ करंट मारत हे गा। ते 75 साल के डोकरा ल कहाँ ते धर के बइठारे हस? ओकर नड्डा ल चपक देते, राइट हो जाही। अरे पगली, माँ कसम, तोर फैशन ला देख के ना, तोर लिपस्टिक ला देख के मैं मोहा गे हों पगली। चल तो हट। रानी बना के रख। वो डोकरा हे ना, हाँ। त मोर पैर दाबे के काबू हे। आय? हाँ, अपन गोड़ दबाए बर रखे हमें। अउ तैं मोर गोड़ दाबे। गला दबाए बर रख ले। हमन ला गला दबाए बर रख ले। हमर राजी हर रे मोर जानू, आहा, मोर तमन्ना, मोर हीरा, मोर करौंदा। कइसे करथस? अच्छा, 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 अच्छा। सुनत हस डोकरा? हाँ। वो ढोलढोल, अउ वो करिया ह ओकर रद्दा में छेकत रहिसे। अउ कहत हे, वो डोकरा का छोड़ दे, अउ हमर संग चल, अइसे कहत रहिसे। कहाँ वो साले करिया ढोलढोल? ओकर दाई मार दाई नहीं का? वही का जा पूछबे, मारबे लाठी बा। वही दे करिया ढोलढोल, एकर मजा के बतावत मैं। साले नहीं से करत हे। साले तुम नहीं जाना। का हो गया? तुम्हार दाई बेटी नहीं का? माफ कर दे गा। वो डोकरी का। तोर पाँव परत हों गा। नहीं, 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 नहीं। तोर पाँव, अरे, अरे। तोर पाँव परत हों। अरे, अरे। मारे, मारे, साले। नहीं, नहीं, नहीं। भाग बे। हाँ, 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 ठीक है, ठीक है। साले। ठीक है, ठीक है। चल, भाग रे। चला तो रे, चला। ए मोर बाई के कनिहा का धरे हे, ढोलढोल अउ करिया, अउ घुंघरालू चुंदी वाला। नहीं भाई, ओकर कनिहा का धरे हे, अब को दिन कति कति के धरे हे। अब नहीं बताइस हे का, जतका बताइस तेला बतात हँव। बोलो नहीं, मोर बाई पानी लाग तेकर कनिहा धरे, अब ओकरो कनिहा धरे हे। अउ कहीं मजा दी थोड़े धरे। नहीं धरे होगा तो मजा बताबो साले। इनका तो छोड़ना नहीं है। बता। नहीं छोड़े, इनका करिया ढोलढोल अउ गोहिया पिटान परी। दाई का। कते हूँ? कते करिया ढोलढोल? वो दिखत हे। वो दिखत हे। चल, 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 चल। माँ कसम, डोकरी हे का हे भाई, लेकिन कोई छोकरी से कम नहीं है। सुना। चला, तो चला, चला। वो डोकरा भाई दिमाग मारे। मिल गया, मिल गया। अरे ये दाई, ये दादा, ये दाई, अरे, ये दादा, ये दादा, ये दाई, ये दाई, अब आज के बाद कोई के छेड़े, हाँ, तो देख ले हरे करिया अउ ढोलढोल। आज के बाद गाँव आवे, सुने हैं। बूच नहीं खा जाए, बूच नहीं खा जाए, बूच। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करव,